श्रीमन रामचंद्र शंकर हरि ओम। प्रथमे गुरु को वंदना, द्वितीय आदि गणेश, तृतीय सुमरो माँ शारदा, मेरे कंठ करो प्रवेश, मेरे कंठ करो प्रवेश माँ, मेरे कंठ करो प्रवेश। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। प्रथमे तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। प्रथमे तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जय बलिहारी। जय जय गणराज तुम्हारी, कृपा कर दो जय बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। साधु संत के शरण गहो, विप्र शरण में प्रणाम। सतसंगत में जो मिले भाई सबको सीताराम। जय जय श्री शनिदेव प्रभु विनय सुनहु महाराज। करहु कृपा हे रवि तनय राखहु जन की लाज। तुंहर चरण मा माथ नवावंव राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच गावत हंव गुण के गीता। तन झन डोलय जिभ कांपय मत, शुद्ध रहय भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले मुँह मत मोर रहय रीता। थोरे देके बहुते परौं तोर नाम लेवत हौं राम। दया दृष्टि मिल जातिस तब तर जातिस हाड़ा चाम। जम्मो जीव नामा के तोला सरेखा रथे, कभू महूं ला सरेख लेबे। बड़ भागी हो जतेंव जीते जियत प्रभु एक नजर कहूं देख लेबे। तोर भजन ला कतेक सुनावंव, मैं हर बालक बरवा आंव। भूल चूक सवास लेबे, मैं निरमा मूल एक सरवा आंव। बोलो सच्चिदानंद भगवान राम की जय। यहाँ दे ना बइठन वो मौसी, ओती कोंटा म बइठथे ते मन ल भूसड़ी चापथे, काबर अंधियार हे ओती। एती आके बइठो। कथा के बड़ा सुंदर आनंद लेवा। राम कथा के गंगा बोहात, अइसे बीचों बीच बोहात। अउ गड्ढा में बइठो त डुबकी लगा, अउ खंड़ में बइठ के काला डुबकी लगा। आप सबसे हाथ जोड़ के निवेदन हे भाई, अइसे सामने में आके बइठो, आप सब ला कथा में आनंद आही। अखंड ब्रह्मांड के नायक परमपिता परमात्मा सगुन साकार श्री सीताराम जी भूत भावन भोलेनाथ के साक्षात अवतारी हनुमंत लाल जी महाराज 33 कोटि देवी देवता के असीम कृपा से आज आपके पावन धरा धाम गंगा मैया के छत्र छाया में बसे ग्राम चिचबोड़ अउ इहाँ के जम्मो नर नारी मन ला श्री सुर सिंगार मानस परिवार गातापार अभनपुर के डहार ले सादर प्रणाम हे, गोड़ ला छू के प्रणाम हे, प्रणाम ला स्वीकार करो। भागीरथी के समान ए पावन मंच ला सजइया आदरणीय आयोजक समिति, भंडारा के व्यवस्था में लगे अउ समस्त दानदाता मन ला सबके चरणारविंद में पुनः कोटि सुभार प्रणाम प्रेषित करते हुए अउ आप सब ला रामचरितमानस के चौथा सोपान किष्किंधा कांड के पावन प्रसंग में यात्रा कराए के प्रयास करो। कथा प्रसंग बड़ा सुंदर हे। किष्किंधा कांड के जब रामचरितमानस में किष्किंधा कांड के जब रचना करिस न गोस्वामी जी महाराज, तो बताथे, सर्वप्रथम काकर पूजा करिस, काकर वंदना करिस, तो भगवान भोलेनाथ के बड़ा सुंदर वंदना करिस। अउ मैं सादर सादर साधुवाद देना चाहूँ हमर दीपक भैया ला, जेन हमन ला यहाँ तक बुलाए हे, बार बार फोन में घलो फॉलो अप करत रहिस कि भैया कहाँ तक पहुँचेगा, कहाँ तक पहुँचेगा, कहाँ तक पहुँचेगा। त हमन कहेन, भैया हमन ह घर ले निकल गेहन गा, बस तुहर गाँवेच पहुँचने वाले हन, अइसे कहेन। अउ कतका बेर के कहात हन जानत हो? 8 बजे कहात हन। रस्ता में मंच मिलिस पारागांव, अउ निकले बर हमन बिल्कुल हमर घर से 2 बजे के निकले हन। जगह जगह भगवान भोलेनाथ के अतका भव्य भंडारा का आयोजन हे, जगह जगह आओ भैया प्रसाद खा लो कहिके रोकवात हे। हमन ला देखत होही गा चिचबोड़ वाला मन ह, बेचारा मन अब्बड़ बेर के फोन लगाए हे, हमन कहेन त ओ मन ह कथे, ले भाई जाहू त जाओ कहे, लेकिन आघू में तो ट्रैफिक जाम रहे, हमन कतिन निकलतेन, तेकर सेती आत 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 हमन ला लेट हो गे। अउ भैया आदेश भी कर रहिसे कि हमर गांव में आहू त रामायण के विसर्जन तुही मन ला करना हे गा, ए साल तुही मन चीला चघा के जाहू, हमर गांव के मंच ला आखिरी करना हे, चीला तुही मन ला चघाना हे, अइसे कहिस। हमन कहेन, हव भैया, बिल्कुल आपके आदेश शिरोधार्य हे। अउ आखिरी मंच वाला मन के उही त आय गा, टाइम पास, फल्ली बादाम। नहीं, आखिरी ही सार। महतारी मन ला पूछ, पूरा जेवन सिरा जथे, कराही के सब्जी सिरा जथे, भात अतकिच कन बांचे रथे, तो महतारी मन ला, दाई माई मन ला, दाई माई मन ला अउ सब्जी के जरूरत नहीं पड़े, बस कराही में सान लिही, उही में खाथे। तो कराही के जो सोंद हे ना, आखिरी के जो सोंद हे, ओकर सोंद अलग रथे। तो आओ, आखिरी मंडली आपके बीच में प्रस्तुत हमन हन। कथा प्रसंग हे किष्किंधा कांड, भगवान भोलेनाथ के स्तुति के साथ किष्किंधा कांड के बड़ा सुंदर रचना करिस गोस्वामी जी महाराज, और भक्त और भगवान के बड़ा सुंदर मिलन के कथा हे। सुग्रीव जी महाराज और राघवेंद्र सरकार के मित्रता के कथा हे, उही प्रसंग में आप सब ला मैं मोर से जतक भी बन पड़ही सुनाए के प्रयास करहूं। काबर? तुहरे मुंह के सुने सुने ला, तुहिच मन ला सुनावत हंव। तुहरे मुंह के सुने सुने ला, तुहिच मन ला सुनावत हंव। तुहरे मुंह के सुने सुने ला, तुहिच मन ला सुनाहूं। बड़ दिन के जुन्नटहा टोली, नाव कहाँ ले पाहूं। तुहरे मन के मुंह ले सुने रहेंव मौसी, तुहरे मन के मुंह से सुने रहेंव बबा, ए रामचरित मानस के पावन कथा ला, अउ तुहरे मन के बीच में प्रस्तुत करे बर जात हंव। मोर से भूल होही, हमन मन से जो भी भूल होही, ओला क्षमा करहू। गोस्वामी जी महाराज बड़ा सुंदर बताथे, विश्व प्रसिद्ध सोरठा में बताथे, मुक्ति जन्म महि जानि ज्ञान खानि अघानि करा। जहाँ बसे शंभु भवानी, सो काशी सेई कसना। पावन महाशिवरात्रि के पावन बेला हे। भगवान भोलेनाथ बराती धर के आज के दिन घूमथे गथे दुनिया में। अउ उही भोलेनाथ के वंदना करते हुए बड़ा सुंदर गोस्वामी जी महाराज बताइस, मुक्ति जन्म महि जान ज्ञान खानी अघहानी करा। मैं मुक्ति के जन्म के दाता अउ ज्ञान के खदान ओ काशीपुरी के वंदना करत हंव। ज्ञान खानी अघहानी करा, जहाँ बस शंभु भवानी सो काशी सेई कसना। मैं ओ काशीपुरी के वंदना करत हंव, जहाँ पाप के नाश हो जथे। अउ गोस्वामी जी महाराज अउ संत मन बताथे, इही कर काशीपुरी अइसे किहिस, त काशी किहिस त तीन ठन काशी उफला गे उहीच करा। कइसे कइसे तीन ठन काशी उफला गे? एक ठो काशी, ओ काशी विश्वनाथ भगवान भोलेनाथ के जिहाँ निवास रथे, ओ काशी, उहाँ अगर पाप जाग गे नहीं, तो पाप के नाश हो जथे। अब एक ठो काशी का हे, तो एक ठो काशी हे, ओ जे खेत खार में जागथे, अउ उही ला सब सियान मन पहिली लुवय थुथरय, तन उही कुचर के पहिली बहरी गांथय। ओ काशी कोनो खेत में जाग गे ना, तो खेत के धान ह नी बांचय। अउ तीसरा काशी बताइस, ओ चोट्टा काशी। तुंहर गांव होही त मैं क्षमा चाहत हंव भाई, कोनो ला नी कहत हंव, हमर गांव के नाम बतात हंव। एक झन ओ चोट्टा काशी, ओ चोट्टा काशी कोनो चोरी करे ल गे हे, अउ चोरी करे ल गे हे त चोट्टा काशी ल कोनो ठायल खांसी आ गे नहीं, त फेर ओ काशी नी बांचे किहिस। तीन प्रकार के काशी के बारे में बताइस। जरत सकल सुर वृंद विषम गरल जेहि पान किया। तेहि न भजसि मति मंद को कृपाल शंकर सरिस। अब काशीपुरी के वंदना करिस, अउ काशी कोई धरती के अंग थोड़ी हे गा, धरती के अंग नो हे वह, वो तो भगवान शंकर के त्रिशूल में काशीपुरी बसे हे। वो काशीपुरी के वंदना करके उही काशीपुरी में राजा हरिश्चंद्र जब दुनिया ला, अब ओकर राजपाट ला दान में मांग दिस, विश्वामित्र जी महाराज, गाय वाले बबा कहे वाले, गाय वाले बबा, विश्वामित्र जी महाराज ओकर सपना में आके ओकर राजपाट ला मांग लिस ना, तो उही काशीपुरी में जाके राजा हरिश्चंद्र जी ह नौकरी करिस। सतवादी था नृप हरिश्चंद्र, जिसने सत तजा न संकट में। जिनकी सच्चाई का चिराग आज जगमगा रहा है मरघट में। ओ राजा हरिश्चंद्र काशीपुरी में नौकरी करिस। अब काशीपुरी के वंदना करिस, तेकर बाद दूसरइया वंदना करिस गोस्वामी जी महाराज, उहाँ के रहइया मन के। जरत सकल सुर वृंद विषम गरल जेहि पान किया। विषमता के जहर में हमन तू-तू मैं-मैं होवत हन, धू-धू करके जलत हन। तू-तू मैं-मैं होवत हन, धू-धू करके जलत हन। काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सा, अहंकार, अइसे 108 प्रकार हे मानस प्रेमी संत समाज। अभी 108 प्रकार के विषमता के जहर ला भगवान भोलेनाथ घट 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 पी लिस। ये कथा ला घलो जानत हो, समुद्र मंथन के कथा ला नहीं जानत हो गा? समुद्र मंथन जब घरर घरर करिस त 14 ठन रत्न उफला गे। श्री रंभा विष वारुणी अमी शंख गजराज, धनवंतरी सुर धेनु तरु चंद्र कल्प मणिबाज, लखन सिया रामचंद्र की जय। आधा ला देवता मन लेग गे, आधा ला दानव मन लेग गे, बने बने ला दानव मन बिगड़हा बिगड़हा ला, बने बने ला देवता मन बिगड़हा बिगड़हा ला दानव मन ला दे दिस। अउ काल के हलाहल जब जहर निकलिस ना, त ओकर गैस अतका बड़ा भारी खतरनाक रहय, आज कंपनी के बनाए जहर अतका खतरनाक हे, एक स्प्रे कोनो छींच देबे नहीं, पेट बफवाल धर लेथे, 4 दिन ले खाना नहीं छुहाय। तब कंपनी के बनाए जहर अतका खतरनाक रहिस होही, त भगवान हा ओ समुद्र मंथन से निकले रहिस होही, जहर कतका खतरनाक रहिस होही, देवता मन तनन न करे धर ले। त उही समय में भगवान विष्णु अपन पीताम्बर में ढांक दिस अउ देवता मन ला अइसे बोहा दिस। अउ देवता मन बोहे बोहे लरधंग लरधंग कहाँ पहुंच गे? कैलाश पर्वत में पहुंच गे। कैलाश पर्वत में पहुंचिस त भगवान भोलेनाथ कथे, "आओ, आओ, बैठो, कइसे आत हो गा?" त भगवान ह जहर भेजे हे गा। कोन भगवान जहर भेजे? विष्णु भगवान भेजे। भगवान शंकर कथे, "कइसे गोठियात हो जी? भगवान ह, विष्णु ह भेजही त का जहर ल भेजही गा? अउ भेजही त अमृत ल भेजही।" "नोहे महाप्रभु, अमृत अमृत हे, जहर हे, कालकूट हलाहल जहर हे।" भगवान भोलेनाथ कथे, अरे जहर जब रहिस होही तब रहिस होही भैया, अब अपन पीताम्बरी में तोप दिस ना भगवान विष्णु ह, अउ वइसे हाथ लगा दिस, त जहर जतका बेर रहिस होही ततका बेर रहिस होही, अब अमृत बन गे, प्रसाद बन गे। आओ भगवान के प्रसाद ला बांट बिराज के खाना चाही, लाइन से बैठो, सब झन ला देवत हों। कि देवता मन के थुक नी लिलाय, एक एक घुटका दे दिस, हमन इही कर पच जबो। देवता मन कथे, हमन ला नी लागे महाप्रभु, पोगरी तोरे च। देखो भाई, पूछना मोर ऊपर काम हे, पीना नी पीना तुहन मन के काम हे। अब अतकीच ला नी पूछहूं ना, अतकीच ला नी पूछहूं त भगवान भोलेनाथ हमला अमली म नी पूछिस कबे। अइसे किहिस अउ देवता मन कथे, ले नी लागे प्रभु, ते पी ले किहिस, अउ जय श्री राम किहिस, अउ काल कोट हलाहल जहर ला घड़ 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 भगवान भोलेनाथ पी गे। पिए के बाद में भगवान भोलेनाथ ला सुरता आथे, या पिएंव ते का हे गा? जहर हे। अब मोर हृदय में का हे? राम हे। ए मुंह के जहर कोनो छाती में उतर गे ना, तो का हो जाही? विष। अउ राम मिंझर जाही तो विश्राम हो जाही। भगवान भोलेनाथ के सोच ला बड़ा सुंदर देखो। चार भले मर जा त मर जा, लेकिन चार के पोसइया मोर प्रभु मत मरे, अइसे कहिके भगवान भोलेनाथ ओ जहर ला कंठ में घुमा के रख लिस। ओही दिन ले भगवान भोलेनाथ के एक ठन नाम उपराहा पड़ गे, नीलकंठ लावण्य निधि श्रो कृपाल मृदुभाल। हमर गांव के एक झन बरदिहा हे, मातर के दिन हर साल एक ठन दोहा ल पारथे। अभी प्रसंग ल पढ़त हंव तो मोर याद आ गे। नीलकंठ कीरा भखे मुखे बिराजे राम, करनी में कुछ भी रहे है दर्शन से काम, लखन सिया रामचंद्र की जय। एक ठन नीलकंठ काला कथे, टेहर्रा चिरई घलो कथे, जेकर दर्शन दसरहा के दिन बड़ा दुर्लभ होथे, दुर्लभ से ओकर दर्शन होथे, अउ कोनो दर्शन करी डरेस ना तो बड़ा भारी शुभ होथे कथे। उही ला एक झन नीलकंठ कथे। उही दिन ले भगवान भोलेनाथ के एक ठो शोभा अउ बाढ़ गे। उही ला गोस्वामी जी महाराज बताइस, जरत सकल सुर वृंद विषम घरल जेहि पान किया, तेहि न भजसि मति मंद को कृपाल शंकर सरिता। अइसे दुनिया के हित करइया भगवान भोलेनाथ ला तैं याद नहीं करबे रे मनवा तो धिक्कार हे तोर जीवन ला। अच्छा, काशीपुरी में रहने वाला एक झन संत मोला मिले रहिस तो एक ठन बात वो बताइस, अभी पढ़त पढ़त मोर याद आ गे। बेटा, 12 महीना तक घूम घूम के रामायण पढ़थस, जरूर ये प्रसंग निकलही ना, या तोला मिलही काशीपुरी के वर्णन कोनो कर मिलही, तो बिल्कुल ये बात ला बोलबे, अइसे किहिस। काशीपुरी में गेस ना तो घर डहन के सुरताच मत कर। जियत रहबे तब तक तोला काशीपुरी में लंगड़ा आम मिलही। माने आमा खोरवा नहीं रहेगा, वो आमा के नामे लंगड़ा आम हे। जियत रहबे तब तक तोला काशीपुरी में लंगड़ा आम मिलही, अउ मर जाबे ना तो काशीपुरी में तोला मुक्ति धाम मिलही। ओ काशीपुरी के मैं वंदना करत हूँ कि गोस्वामी जी महाराज बड़ा सुंदर बताइस। अउ आओ पुनः छोटकुन भजन के सहारा लेथन, तत्पश्चात बाबा जी महाराज के लेखनी आगे में का लिखथे बताए के प्रयास करबो। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। हरि हरि, जय जय जय। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोरे लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोरे लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। गले पहिरे हे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। गौरीनाथ कैलाशपति तोर महिमा हे मन भावन। महिमा हे मन भावन भोला, महिमा हे मन भावन। चारों मुड़ा तोर पूजा मनाथे, सावन महीना पावन। सावन महीना पावन भोला, सावन महीना पावन। गौरीनाथ कैलाशपति तोर महिमा हे मन भावन। चारों मुड़ा तोर पूजा मनाथे, सावन महीना पावन। बूढ़ा देवा हे हर हर, जय अवघड़ी ओम मम शंकर। बूढ़ा देवा हे हर हर, जय अवघड़ी ओम मम शंकर। अंग झुझरे, भोला। भोला। अंग झुझरे राख मन घट के, अंग झुझरे राख मन घट के, ये पावन बर भारी। शंकर भोला भंडारी, बर पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। सिधवा बर तैं सिधवा भोला, बइहा बर तैं बइहा। बइहा बर तैं बइहा भोला, बइहा बर तैं बइहा। दानी मा तैं जबरदानी, कामदेव के जितइया। कामदेव के जितइया भोला, कामदेव के जितइया। सिधवा बर तैं सिधवा भोला, बइहा बर तैं बइहा। दानी मा तैं जबरदानी, कामदेव के जितइया। हर घट मा धुन रमाए, गांजा के धुआं उड़ाए। हर घट मा धुन रमाए, गांजा के धुआं उड़ाए। अलबेला भोला, भोला। अलबेला शिव अविनाशी, अलबेला शिव अविनाशी, तारे तैं त्रिपुरारी। शंकर भोला भंडारी, बर पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, गले पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी। शंकर भोला भंडारी, बर पहिरे डोमी कारी, तोर लीला हवय भारी, तोर लीला हवय भारी, तोर लीला हवय भारी। बोल कैलाशपति महाराज की जय। बोलो राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी संत समाज, अब गोस्वामी जी महाराज के लेखनी आगे बढ़थे रामचरित मानस में। अब बताथे का, विश्व प्रसिद्ध चौपाई में बताथे, आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। भगवान राम के वनवास हो गे। ओ राजा दशरथ के बेटा राम के वनवास हो गे, जेहा पुत्र बर अतका तड़पे रहिस, अतका तड़पे रहिस, अतका तड़पे रहिस हे। अउ जेकर लोग लइका नइ रहे नहीं, त उही तड़पथे लइका बर। जेकर हावे ते तो ओकरे मारे मरत हे, नहीं का? जेकर हावे ना लोग लइका ते ओकरे मारे मरत हे, अउ जेकर नहीं हे ना ते मन ओकरे बर मरत हे। ओ महतारी मन के दुख ला मैं कथों, ओ भैया मन के दुख ला मैं कथों, जेकर नहीं रहे ना त कतका सोचत हे, वाह परमात्मा, आज मैं कौन से जन्म में का पाप करे रहेंव, आज मोर से का कतका बड़ गलती होगे महाराज, जे मोला आज एक झन लइका बर तरसात हस प्रभु, एक झन लइका नहीं दे। रात रात भर, रात रात भर, रात रात भर रोए गा बिचारी मन के, बिचारा मन के, अइसे आंखी ओसवा जाथे। जेकर लोग लइका नहीं रहे, कतका तकलीफ हे। अउ हावे ते मन ओकरे बर मरत हे। काबर ते रोज रोज झगरा हो हो आथस बेटा, तो रोज पेपर छपत रे, शिकायत करे बर आथ रोज घर में। तो हावे तहू हलाकान हे, नहीं हे तहू हलाकान हे। तो चौथापन में राजा दशरथ पुत्र पाए रहिस ना, चौथापन में। सरयू तट प्रख्यात है सावन अवध प्रदेश, थे नृपाल दशरथ जहाँ रघुकुल कमल दिनेश। धन धान्य पूर्ण था, जन समाज उद्योग पूर्ण जीवन भी था। फागुन था रंग प्रमोद पूर्ण, तो वृष्टि पूर्ण सावन भी था। चतुराश्रम के थे चतुर्वर्ण, चतुराश्रम का पालन भी था। आंगन आंगन में तुलसी थी, घर घर में गौ पालन भी था। अइसे चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ के ओकर चौथापन में ओकर बेटा अउ बहू के वनवास हो गे। बेटा बहू के वनवास होइस तो राजा दशरथ उही कर अपन प्राण ला त्याग दिस। पंचवटी में आके भगवान राम रुकिस। जितने भी दर्शनीय ऋषि थे, सभी का दर्शन कर डाला। वनवासी ने वन में आकर वन ही का जीवन कर डाला। कटती थी रात कभी वन में तो कभी किसी की कुटिया में। दिन रात बीतता था उनका सतचर्चा में, सतचर्या में। अइसे भगवान राम पंचवटी में आकर के निवास करत रहिस, उहिंचे माता जानकी के, जनक नंदिनी जानकी के हरण हो गे। हरण होइस तो माता सीता ला खोजत, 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 खोजत ऋष्यमूक पर्वत में जहाँ सुग्रीव जी महाराज रहे ना, वहाँ नजदीक में जाए लगे। नजदीक में गिस तो गोस्वामी जी महाराज भी बताथे, आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। जइसे जइसे भगवान राम आगे बढ़त गिस, ऋष्यमूक पर्वत नजदीक आत गिस। अउ रामचरित मानस के रचना बड़ा सुंदर तरीका से होए, मानस प्रेमी संत समाज। रामचरित मानस के रचना होए हे अवधी भाषा में। अवधी भाषा मतलब दुनिया के हर भाषा के संग्रह हे अवधी भाषा। हिंदी, इंग्लिश, उर्दू, तमिल, तेलुगु, फारसी, छत्तीसगढ़ी, बिहारी, हर भाषा के समावेश करके सिमझार दिस गोस्वामी जी महाराज। अउ ओहो, उही अवधी भाषा बना के रचना कर दिस रामचरित मानस के, जेकर प्रमाण अभी देखे बर मिलही। आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। त गुरुजी मन बताइस, हम पढ़त रहेन त हमर गुरुजी बताइस, बेटा, नियर के मतलब होथे अंग्रेजी में नजदीक आना। त उही ल गोस्वामी जी महाराज एकर बताइस, आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। जइसे जइसे राम आगे बढ़त गिस, ऋष्यमूक पर्वत नजदीक आत गिस। सब ला याद नहीं रथे का? अपन बचपन में पढ़े रहबे ते ह, पढ़े रहबे ते याद रथे। हमर गुरु हमला जब छोटे रहेन ना, हम 5 साल के रहेन, त हमला हमर घर के मन लेके भर्ती करिस, त गुरुजी हमला अक्षर ज्ञान बताइस। अउ बाकी कतको कहीं ला भुला गे होबन, लेकिन वो अक्षर के ज्ञान आज तक हमर ध्यान में बसे हे। का बताइस? बेटा, गणेश के ग बनाना हे तोला। हाँ, त कइसे बनाबो गुरुजी? अइसे ऊपर डहान अइसे लाइन खींच दे। हाँ, खिंचा गे गुरुजी। अउ लाइन खींचेस ना, तेकर बीचों बीच अइसे फेर लाइन खींच दे, ओकर टोंटा ल मुरकेट दे। हाँ, मुरकेट देन गुरुजी। ओकर पाछू डहान अउ लकीर खींच दे। का बन गे? गणेश के ग। अब मछली के म बनाना हे, त कइसे बनाना हे? हाँ, त बेटा, टोंटा ल मुरकेटे तिही कल्ला, ए पार ले ओ पार मिंझार दे, तहन का बन जाही? मछली के म। अब भांटा के भ बनाना हे, उसने पढ़ाए हमर गुरुजी मन, सब ला याद हे। अब भांटा के भ बनाना हे, त कइसे बनाना हे भांटा के भ? ऊपर में जे लाइन खींचे ना, तेकर पेट ला फोर दे किहिस। त अइसे ऊपर डहान ला मेटा दन, पेट ला फोर दे, का बन गे? भांटा के भा। अब ओला झंडी के झा बनाना हे, त झंडी के झा कइसे बनाबो गुरुजी? त टोंटा ल मुरकेट के ए पार ले ओ पार मिंझारेस ना, तिही म अइसे पूछी लगा दे। का बन गे? झंडी के झा। ए गुरुजी मन ह ना, जब 5 साल के रहे ना, त अक्षर ज्ञान करिस। वो अक्षर ज्ञान आज भी याद हे। गुरु मिला तब जानिए, मिटै मोह तम ताप, सकल मोह व्यापै नहीं, तब गुरु आपै आप। गुरु कीजै जान के, पानी पीजै छान, बिना विचारे गुरु करै, परे 84 खान। अउ गुरु कइसे होना चाहिए? तो कई झन संत मन बताथे गुरु के बारे में, तो गुरु पारसमणि हे कहे गे। गुरु हा पारसमणि हे, पारस पत्थर हे। तो मैं बात ला, ये तर्क ला, मोला अपन आप में बात बिल्कुल झूठा लगथे। गुरु के तुलना एक तुच्छ से पारसमणि से हम करबो, त ये गुरु के अपमान नहीं होही संत समाज? ये मोर व्यक्तिगत विचार, व्यक्तिगत तर्क हे। पारसमणि का होथे? यदि पारसमणि में हम अइसे लोहा ला छुआ देबो नहीं, त लोहा घलो का बन जाही? सोना के बन जाही। ओ हरे पारसमणि। लेकिन उही सोना से चल तो अउ कोनो दूसरा लोहा ला छुआ का, वो लोहा फेर सोना बन जाही? नहीं बने। लेकिन गुरु का हे? तो गुरु के दर्जा पारसमणि से भी ऊपर हे। गुरु के दर्जा भगवान से जब ऊपर हे, तो पारसमणि तो तुच्छ से चीज हे। गुरु हमला ज्ञान दिही, हमू आगे बढ़बो, हमू आगे बढ़त जाबो, बढ़त जाबो, कोनो ला हमू ज्ञान देबो, त हमर से एक झन अउ गुरु बन जाही। हम अइसे करत, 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 करत दुनिया ला हम ज्ञान दे सकथन। ए हरे गुरु के दर्जा। ओ गुरु हमला ज्ञान दिस, तब अक्षर ज्ञान होइस। उही ला गोस्वामी जी महाराज बताइस, बीच बीच में सुरता जाथे त बने बने बात ला बताय ल पड़थे गा। तो ऋष्यमूक पर्वत में जइसे गोस्वामी जी महाराज जब गिस, तो तहँ रह सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल सीवा। अउ उही ऋष्यमूक पर्वत में कोन रहय? सुग्रीव जी महाराज रहय। सुग्रीव जी महाराज कोन? बाली के छोटे भाई सुग्रीव। बाली ओला मार के निकाल दे रहय, लात मार के अपन घर ले निकाल रहय गा। ओकर राजपाट ला छीन ले रहय, ओकर पत्नी तक ला नंगा ले रहय, अइसे नीच ओकर भाई बाली रहय। अउ ओला मार के निकालिस ना, त ओकर डर में कहाँ जाके खुसरे रहय? ऋष्यमूक पर्वत में लुकाय रहय सुग्रीव जी महाराज। आज भी भाई भाई में अतका कटुता हे, अतका मतलब दुश्मनी हे, एक दूसरा के खून के प्यासा बन गे हे भाई मन। ओ समय बाली में अउ सुग्रीव में अतका मतलब प्रेम रहिस दोनों भाई में, एक दूसरा बर जान दे बर भी तैयार रहिस हे, अउ एक दूसरा के बर दूसरा के जान ले बर भी तैयार रहिस हे। अतका प्रेम दोनों भाई में रहिस हे, आज भी रहिथे उसने। अउ दुश्मनी जब होइस, अतका दुश्मनी हो गे, त दोनों भाई एक दूसरा के खून के प्यासा हो गे। आज भी कथन नहीं गा, वो आदमी मोला फूटे आँखी नहीं सुहाय, त वही तो दुश्मनी हे। तो ऋष्यमूक पर्वत में जाके लुकाय रहय, त संत मन कथे, ऋष्यमूक पर्वत में बाली नहीं जा सकतिस गा? त ऋष्यमूक पर्वत में अगर बाली जातिस, त ओकर सर के 100 टुकड़ा हो जातिस ओला। मतंग मुनि श्राप दे रहय। तहँ रह सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल सीवा। ओती ले आवत देखिस नहीं भगवान राम अउ लक्ष्मण। अरे ददा रे, बाली अपन नहीं आ सके त नहीं आ सके, मोला मारे बर सुपारी दे दे हे, अइसे कहे सुग्रीव ह। अउ सुपारी कोन ला दे हे? वो दू झन राजकुमार ला सुपारी दे दे हे। सुपारी दे दे हे। एक कोहरा बांध अइसे पीठ में ओरमा हे, एक कोहरा बांध बांधे हे पीठ में दोनों भाई। एक हाथ में धनुष धरे हे, एक हाथ में फेर बाण धरे हे। एती ले भागहूं त एती ले एक झन कुदा के मारही, एती ले भागहूं त एती ले कुदा के मारही। अति सभीत कहा सुनु हनुमाना, पुरुष जुगल बल रूप निधाना। कहे सुखदेव जी महाराज हनुमान ला कहे, हनुमान अति सभीत कहा सुनो हनुमान। डर के मारे गा बिचारा अतका डर्राय रहय, अतका डर्राय रहय। ओ दे बाली मोला मारे बर दू झन राजकुमार ला सुपारी दे दे हे, मोला मारे बर आवत हे। जा तो भाई हनुमान, मोला मारे बर सुपारी दे दे, मोला मारे बर आप दू झन कोन, जा तो। अब कहीं के डर रथे ना, दूध में जब जरे रबे ना, तो मही ल घलो फूंक के पिए लगथे, कथे सियान, सही बात हे। कोनो प्रकार के जब मन में डर बस जथे ना, तो ओकर डर अतका भयानक हे गा। एक झन डोकरा ह ना, साइकिल में हमर गांव ले जादा दूर नहीं परे, अभनपुर हे, अभनपुर। अभी हमर गांव तीर में राजिम मेला होत हे, माघी पुन्नी मेला। आहू सब ला झारा झारा नेवता हे, आज आखिरी रही शिवरात्रि, काली भरऊ लगे। त ओ डोकरा बिचारा ह अभनपुर के बाजार जात हे, शनिचर बाजार, हमर गांव के एक बात हे। अउ ओती ले एक ठन ट्रक ह फुर रफ्तार में आत रहय गा, फुर रफ्तार में। अउ डोकरा एकदम झिटका रहय, झिटका, एकदम झिटका रहय डोकरा। बस गाड़ी ह अइसे सर के बुलके नहीं, डोकरा फफाक फड़ाक ले गिर गे। अतका झिटका रहिस डोकरा ह। डोकरा ला माड़ी छोलाइस, ना कोहनी फूटिस, ना कहीं नहीं होइस। बस साइकिल के छर्रा कटोरी भर छरियाइस। अब घर में आइस ना, त डोकरा के रात अउ दिन नींद नी परे, रात अउ दिन नींद नी परे, रात अउ दिन नींद नी परे। डोकरी पूछे, "का होगे डोकरा? काबर रात भर नींद नी परे? काबर हा दई, हा ददा कहत हस?" काला बताओं डोकरी, ओ ट्रक के पाछू नहीं, फिर मिलेंगे लिखाय रहिस, शनिचर के फेर जाहूं, ए पारी मोला नी बचाही। अब हर ट्रक के पाछू में लिखाय रहिथे, फिर मिलेंगे, बस के पाछू में लिखाय रहिथे, फिर मिलेंगे। त डोकरा उही ल डर्रा गे। जेकर मन में जइसे डर बसे रही ना, जे चीज के डर बसे रही, तो बिल्कुल ओ डर ह ना उहीच में लगे रहिथे। तो बस वइसने डर कोन ला होगे? सुग्रीव जी महाराज ला होगे। अउ अपन एक छोटकुन भजन के सहारा लेथन, तत्पश्चात आगे प्रसंग में यात्रा करे के प्रयास करबो। बोलो राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। हृदय के अंधियारी जाही, अउ मन मा उजियारी छाही, अउ करनी ह तोर जाही राम के चरण। मनवा रे, ए रे मोर मनवा, गा ले तैं ह राम के भजन। हाँ, गा ले तैं ह राम के भजन। मनवा रे, मोर मनवा, गा ले तैं ह राम के भजन। हाँ, गा ले तैं ह राम के भजन। मनवा रे, मोर मनवा, गा ले तैं ह राम के भजन। हाँ, गा ले तैं ह राम के भजन। हृदय के अंधियारी जाही, मन मा उजियारी जाही, हृदय के अंधियारी जाही, मन मा उजियारी जाही, करनी ह तोर जाही राम के चरण। मनवा रे, मोर मनवा, गा ले तैं ह राम के भजन। हाँ, गा ले तैं ह राम के भजन। बोलिए राजा रामचंद्र। धरती सबो नाप लिए मिलिस नहीं महेश, सात फेरा संग लिए गणपति से। धरती सबो नाप लिए मिलिस नहीं महेश, सात फेरा संग लिए गणपति से। तिरिया मा भुलाए तैं, मया मा भुलाए तैं, तिरिया मा भुलाए तैं, मया मा भुलाए तैं, कइसे तैं पावे जी राम के चरण। मनवा रे, ए मनवा, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। मनवा रे, ए मोर मनवा, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। मन के भीतरी राम हवय देख नहीं पाए रे, जीवन तोर बसे हवय करम का कमाए रे। मन के भीतरी राम हवय देख नहीं पाए रे, जीवन तोर बसे हवय करम का कमाए रे। बुढ़ापा जब आही, रतिया तोर नहीं पाही, बुढ़ापा जब आही, रतिया तोर नहीं पाही, कइसे तैं पाबे जी राम के चरण। एक जोरदार जयकारा। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब कोन कोन ला राम के चरण में जाना है? जेन जेन ला राम के चरण में जाना है ना, हाथ उठा लेना है। रहा, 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 रहा। अइसे बीच बीच में एक खुराक देत रथन हमन ह, कोनो ला सुस्त मत लागे कहिके। अउ सब झन का हे, खा खा के आए हो, तब तेकर सेती सुस्त लागत हे। अउ अइसे हाथ उठा के जयकारा लगाबे ना, तो पाप रथे नहीं तो झर जाथे। अउ पाप कहाँ रथे, सब लोग, कोनो ला बताए के जरूरत नहीं है। अइसे खखौरी में दबे रथे, कथे पाप मन। मैं नहीं कहाथों भाई, मानस वाला मन कथे, संत मन बताथे। रावण ला का प्रतीक बताए रहिस? पाप के प्रतीक बताए रहिस। बाली ह रावण ला कहाँ दबा के रखे रहिस? इही में दबा के रखे रहिस। तब अइसे उठाबे, वइसे से करबे नहीं, तब वो पाप ह झरथे। तेकर सेती अइसे बीच बीच में रामायण वाला मन 2-3 दिन हो गए, तुमन ला एक खुराक देत रहिस। तो चलो, सबसे निवेदन है, हाथ उठा लेना है। हाथ उठा के। भैया, आप मन से निवेदन है और हाथ उठा के कहना है, मनवा रे, मोर मनवा, गा ले तैं राम के भजन, हाँ, गा ले तैं राम के भजन। मनवा रे, मोर मनवा, गा ले तैं राम के भजन, हाँ, गा ले तैं राम के भजन। हृदय के हरियाली चाही, मन मा उजियारी चाही, हृदय के हरियाली चाही, मन मा उजियारी चाही, करनी हा तोर चाही राम के चरण। मनवा रे, ए मोर मनवा, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। मनवा रे, ए मोर मनवा, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। मनवा रे, ए मोर मनवा, गा ले तैं राम के भजन। हाँ, गा ले तैं राम के भजन। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। अति सभीत कह सुनु हनुमाना, पुरुष जुगल बर रूप निधाना। हनुमान देखना तो जा जाकर दो पुरुष इधर को आते हैं। दोनों ही तपसी तेजस्वी नरसिंह समान सुहाते हैं। मातंड श्राप वश बाली भ्रात यद्यपि यहाँ न आ सकता है। जब तक मैं इस दुनिया में हूँ वह चैन नहीं पा सकता है। ओती ले राम लक्ष्मण ला आवत देखिस ना मानस के प्रेमी संत समाज, त सुग्रीव जी महाराज के धुकधुकी बाढ़ गे। धुकधुकी काबर नहीं बाढ़ही गा बिचारा गा? ऋष्यमूक पर्वत के गुफा में हावे, त नानमुन सुरक्षा में थोड़ी हे, Z+ सुरक्षा लगे हे। Z+ सुरक्षा आज के डेट में सब समझ, Z+ सुरक्षा, जे सुरक्षा आज के डेट में प्रधानमंत्री ला मिलत हे, राष्ट्रपति ला मिलत हे, वही Z+ सुरक्षा। नानमुन कमांडो थोड़ी रहे, पैरा कमांडो लगे रहे सुग्रीव के ओकर गुफा के आगू में। अउ उहू ल तीन घेरा घेर के बइठे रहे, अइसे तीन घेरा, तीन घेरा के चौथइया घेरा में सुग्रीव जी महाराज रहे। अब ओतका पान सुरक्षा में, Z+ सुरक्षा में रहे के बाद भी सुग्रीव बिचारा नहाय त ओला कल नइ परे, खाय त ओकर पेट नइ भरे, सुते त नींद नइ परे। बड़ा दुविधा में रहे बिचारा ह। कमती बड़ बात हे गा, खाबे त पेट मत भरे, सुतबे त नींद मत परे, अउ नहाबे त कल मत परे। कमती बड़ बात हे ओह। सुनइया बर छोटे मोटे बात हे, लेकिन जेकर ऊपर बीतथे ना, ओला अइसे लगथे कि का बताओं मैं ह। अब राम लक्ष्मण ला ओती ले आवत देखिस ना, त ओकर जीव व्याकुल हो गे। हनुमान ल कथे, हनुमान, हनुमान देखना तो जाकर, दो पुरुष इधर को आते हैं, दोनों ही तपसी तेजस्वी। पंडित राधेश्याम शर्मा रायबरेली वाले अपन राधेश्याम रामायण में लिखिस, उहाँ मैं पढ़े हँव। हनुमान देखना तो जाकर, दो पुरुष इधर को आते हैं, दोनों ही तपसी तेजस्वी, नरसिंह समान सुहाते हैं। मातंड श्राप बस बाली भ्रात यद्यपि यहाँ न आ सकता है, पर जब तक मैं दुनिया में हूँ वह चैन नहीं पा सकता है। हनुमान, जब तक मैं दुनिया में हूँ नहीं, तब तक ओला चैन नहीं मिले, मोला मारे के नाना प्रकार के उपाय करत हे। ओह दू झन राजकुमार ला भेज दे, दू झन आदमी ला भेज दे। ओमन आवत हे त इही डहर ले काबर आवत हे, जे घूम के काबर नहीं जात? मान लो जाए, मोला मारे बर नहीं आत, कहीं पर जात होही त। अब एक हाथ में धनुष धरे, एक हाथ में बाण धरे, एक कोहरा पान ला अइसे दोनों भाई छाती में ओरमा हे, पीठ में ओरमा हे। पठे बाली होई मन मैला, भागव तुरंत तजव यह सैला। बाली के मन में का हे? मैल हे, मैल भरा हे ओकर मन में, कपटी हे बाली ह। बाली कपटी हे तेकर सेती मोला मारे बर भेजत हे। अउ हनुमान जा करके देख ओला। धरि बट रूप देखि तैं जाई, कहे सि जान जिय सयन बुझाई। धरि बट रूप, अउ का के रूप ला धारण करबे किहिस? बटुक के रूप ला धारण करबे किहिस। अच्छा, एक बात अउ हे, सुग्रीव जी महाराज कुछु भी करय ना, त सबसे पहिली कोला आघू करय? हनुमान ला। हनुमान ला काबर आघू करय? ओकर से बड़े ओकर सेना में कोन रहिस हे? तो ऋक्षराज जामवंत, जे बिरंची ब्रह्मा जी के अंश हे। ब्रह्मा जी के अंश स्वरूप जामवंत जी के महाराज के जन्म होय रहिस दुनिया में। तो हनुमान जी ला काबर आगे करय? तो सुग्रीव जी महाराज ला भरोसा रहय गा ओकर ऊपर कि हनुमान जो भी करही मोर भलाई के खातिर करही, मोर से गद्दारी नहीं करय। अउ हनुमान ला भी सुग्रीव जी महाराज ऊपर भरोसा रहय, मैं जो बात बोल देंव सुग्रीव जी महाराज ह मोर बात ला बिल्कुल मानही। अउ धरि बटु रूप, हनुमान तो वानर के रूप में रहिस हे, धरि बटु रूप अइसे कइसे कहि दिस? हनुमान ते बटोही के रूप ला धारण करके जाबे, राहगीर के ओकर रूप ला धारण करके जाबे, तेकर बाद ओकर मन के भेद पूछ के आबे, तेकर बाद मोला बताबे। त हनुमान के बारे में रामचरित मानस में पूरा पढ़बे तब समझ आथे, कोनो कर बेंदरा के रूप ला धारण करत हे, कोनो कर बटुक के रूप ला धारण करत हे, कोनो कर ब्राह्मण के रूप ला धारण करत हे, कोनो कर अउ कहीं के रूप ला धारण करत हे। ए माने रूप बदले के जो क्षमता हे ना, हनुमान के अलावा वो दुनिया में, हनुमान के अलावा मतलब जतका वानर सेना हे वो काकरो में ये क्षमता नहीं हे, केवल अउ केवल हनुमान में ही ये क्षमता हे। तेकर सेती राजा सुग्रीव ला भी ये भरोसा रहे, जो भी हनुमान करही, मोर भलाई के खातिर ही करही, अउ मैं जो करहूँ, हनुमान मोर बात ला नहीं काटे। हनुमान ला अतका बात किहिस त हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज ओला बटुक के रूप ला धारण करके जाबे कहे रहिस। लेकिन हनुमान लाल जी महाराज का करिस हे? विप्र रूप धरि कपि तहाँ गयउ, माथ नाइ पूछत अस भयउ। हनुमान ला का कहे रहिस हे? बटुक के रूप ला धारण करके जाबे, बटोही के, राहगीर के रूप ला धारण करके जाबे। लेकिन हनुमंत का करिस? ये दुनिया के वंदनीय ब्राह्मण देवता के रूप ला धारण करके गिस। ब्राह्मण देवता के रूप ला धारण करके गिस अउ दोनों भाई के बीच में जा करके अइसे नतमस्तक हो गे गा। अब भगवान राम ह जान डरिस, वो तो अंतर्यामी, कइसे नइ जाने। लक्ष्मण ला कथे, "लक्ष्मण, ये पॉइंट ला नोट किया जाए बाबू।" का पॉइंट ला नोट किया जाए? अतका बड़ दुनिया हे, त दुनिया के हर जीव ह, हर जंतु ह, मतलब हर मनुष्य ह, कोई भी वर्ण के रहय, ब्राह्मण देवता के पांव परथे, अइसे प्रणाम करथे। अब एक कदे दुनिया के ब्राह्मण देवता हे, हमर छत्री मन के प्रणाम करथे। ए पॉइंट ला नोट करबे बाबू, मोला ये कोनो बहरूपिया असन लागत हे, अइसे हनुमान लाल जी महाराज के ओकर भेद ला जान ली त भगवान राम ह किहिस, लक्ष्मण ला किहिस। ओकर जाके आगू में खड़ा हो गे। अब मोला लगथे भाई, गिस होही त अइसे माथ नाई अस पूछत भयउ, अइसे लिखा हे, गोस्वामी जी महाराज में लिखे हे, धरि बटु रूप कपि तहाँ गयउ। विप्र रूप धरि कपि तहाँ गयउ, माथ नाई अस पूछत भयउ। अब ब्राह्मण देवता के रूप ला धारण करिस त अइसे माथ भला त नइ नवाइस होही भाई, दुनिया में पांव परबे त अइसे नइ नवाय कोनो ह। ए कइसे बइहा गे हे, कहूं मेले असन करथे, अइसे कथे। जरूर प्रणाम करबे ना, तो हाथ अइसे जोड़थे या हाथ अइसे गोड़ तक जाथे, तभे प्रणाम ह प्रणाम कहलाथे। तो हनुमंत लाल जी जा करके ब्राह्मण देवता के रूप ला धारण करिस अउ जा करके प्रणाम करिस। अच्छा, एक बात अउ बोल दी सुखदेव जी महाराज, जाबे ना, तोला कोनो बिल्कुल तोला दाल में काला लगही नहीं, त मोला अइसे इशारा में बता देबे बाबू, अइसे कहे रहिस हनुमान, अइसे इशारा में बता देबे, दाल में काला हे, मिर्च मसाला हे, त मैं समझ जाहूं, इशारा भर करबे अइसे, अइसे भर करबे त हम जान डरहूं, भाग नहीं तोर ददा नहीं बचा सके, अइसे कहाथे, अइसे कर देता हम दुनिया समझ जाथे, भाग नहीं तोर ददा नहीं बचा सके, अइसे कर देबे त ओ तोर बलात गा, भंडारा में बइठे रहबे, अइसे भर कर दे, जा जी ओ मिर्चा मांगत हे, अउ कोनो बाबा जी बूटी वाला हो गे, त अइसे भर कर दे। बाबा फोकट के बंदूक झिक भाई नंदू, बाबा जी बूटी त प्राण लेके छूटी, अइसे कथे। का बड़कन मंत्र पढ़थे, तेकर बाद साईं जी के जय भोलेनाथ। तो समझइया बर इशारा काफी रहे। अब जे समझही तिही ला इशारा करे जाथे। का नहीं समझही तोला थोड़ी इशारा करे जाही। हनुमान ला चेतारी ते चिल्लाबे मत, भाग सुग्रीव कहिके। बस तोर इशारा भर करना हे, अइसे करबे तहन में हा जी परान दे, जेती ल भागना रही भाग जाहूं, जे कर लुकाना रही लुका जाहूं। अब इशारा कोन ला करे जाथे? त जे समझथे तेला इशारा करे जाथे, अउ जे नहीं समझही तेला का इशारा करे जाही? एक झन बाबू के अइसने नवा नवा बिहाव होय रहय, नवा नवा बिहाव होय रहय। अब वो दुल्हिन नोनी ला धर के एक हफ्ता बाद अपन ससुरार गिस देखे बर। आथे तब एक हफ्ता बाद जाथे नहीं गा, एक हफ्ता बाद गिस। मार फुल व्यवस्था रहे, दूल्हा बाबू के नवा नवा दवान आहे अइसे। ओकर एक झन सारा रहे, बिहान दिन अब सुत के उठिस, बेचारा मन जा नहा के आबे कहिके नहाय ल भेज, नहा के आइस, अउ बस खाय ल बइठे रहे। खाय ल बइठबे ना तो सब घर के किचन के बाहर में अइसे परछी रथे, तो किचन अउ परछी के बीच में एक ठो दीवार रथे। तो पहिली तो दीवार माटी के रहे ना, तो अइसे टोटा भर के रहे, तो अइसे झांक के देख डरस कि सामने वाला के पथरा में जेवन हावे ते नहीं हे। अब पक्की के बन गे हे, त नान चन अइसे खिड़की, मतलब वो हा किचन से परछी के नजारा देखे बर बनाए रथे। मने काकर पसरा के भात ह सिरा हे, कोन ला पोरसे बर का चीज चाही, एकर बर बनाए रथे। दोनों दूल्हा बाबू ओकर सारा ह मस्त बेचारा मन अइसने खाय ल बइठे रहे लाइन से। अउ नवा नवा दमांद आहे कि बिचारी ओकर सास हा तीन कोनिया, तीन कोनिया, तीन कोनिया, तीन कोनिया पराठा रोटी बनाए रहे। अउ मार चिरपोटी पताल के चटनी गा। अब थारी में पोरसिस, थारी में पोरसिस तो दूल्हा बाबू रहे बेचारा गोलवा गोलवा गोल गोल रोटी खा के टकराहा रहे। तीन कोनिया ल देखिस, का होही, एला कइसे खात होही, कइसे खात होही, लहुटा पहुटा के देखे। त रंधनी खोली में ओकर यहाँ ओकर सुवारी गे रहे ते ह अइसे कहे। तब अपन सारा ल दूल्हा बाबू कथे, कहीं बेंदरा वेंदरा आहे का रे? कइसे तोर दीदी छिच छिच कहत हे? त ओकर सारा कथे, बेंदरा नइ आहे भांटो, ढुल बेंदरा हस तिही ल इशारा करत हे। अब इशारा ल घलो नइ समझस गा। त ओकर जहां देखिस, त ओ अइसे करिस, अइसे करिस, मतलब बोले अइसे दू कुटका तोर अउ मुंह डहन ले गोलवा रोटी खाए टकराहा हस, खपुरी रोटी खाए टकराहा हस, पराठा रोटी नइ खा हस। ओकर अइसे, अइसे करिस, मतलब दू कुटका टोर के खा, अइसे रहिस हे। ओ दू ठन ला लपेटिस, अइसे उड़ दिस गा। टोटम जाकर है जी। तब वइसनो आदमी ल घलो इशारा करबे तो का काम? इशारा समझथे तेला इशारा करे के। तो सुग्रीव जी महाराज किहिस, बस अइसे बस कर देना हनुमान, त मैं समझ जाहूं कि वास्तव में भाग इहां ले अइसे कहत हस, अइसे ही के। अब हनुमान लाल जी महाराज वहां जाके प्रकट हो गए। विप्र रूप धरि कपि तहाँ गयो, माथ नाई अस पूछत भयो। वहां जाकर के प्रकट हो गए, वो भगवान राम और लक्ष्मण ला प्रणाम करिस, और प्रणाम करे के बाद में पूछन लागे, का पूछत हे? अउ पुनः छोटे से भजन के सहारा लेबो, तत्पश्चात आगे प्रसंग में यात्रा करबो। बोलो राजा रामचंद्र की जय। जय जय श्री राम। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कुछ सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मोर बिन ना कुछ भावे नहीं, तोर बिन कुछ सुहावे नहीं। मोर बिन ना कुछ भावे नहीं, तोर बिन कुछ सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मोह माया मा फंसे नैया, तैं हा पार लगाए हवा। कइसे मैं तोला भुलावां प्रभु, कन कन मा तैं समाए हवा। मोह माया मा फंसे नैया, तैं हा पार लगाए हवा। कइसे मैं तोला भुलावां प्रभु, कन कन मा तैं समाए हवा। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन आवे, रामा मैं का करूं। पुजारी प्रभु, दीवाना आपन बनाए हवस। मैं तोरे अइसे दीवाना प्रभु, कण कण मा तैं समाए हवस। मैं तोरे अइसे दीवाना प्रभु, कण कण मा तैं समाए हवस। मैं तोरे अइसे दीवाना प्रभु, कण कण मा तैं समाए हवस। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन। बोले राजा रामचंद्र की जय। खा खा सब झन नींद लगत का? कइसे गुरुदेव, आप मन नींद लगत का? त नी लगत, हाथ उठा के जयकारा लगा नहीं। बोले राजा रामचंद्र की जय। हाथ उठा के कहना है, फिर नीचे कर दीजिए मन से। एक बार और हाथ उठा लो, सबो झन से निवेदन है, और हाथ उठा के कहना है, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मोर बिन ला कुछु भावय नहीं, मोर बिन कुछु सुहावय नहीं, मोर बिन ला कुछु भावय नहीं, मोर बिन कुछु सुहावय नहीं। लगत हे सही में सुस्त आ गे सब झन। आजेच भर के बात हे दीदी हो, अभीच भर बजाहू ताली अइसे उठा उठा के, अउ काली भर कोनो आके अइसे अइसे फेर कर दूं नहीं। पगली हो गे का रे डोकरी हरे, एकर आँख कइसे करत हे कहीं। निवेदन हे सबसे। हाथ उठा लो। अउ जहाँ तक हमर संचालक महोदय जी के निवेदन हे कि बोले कि लास्ट में सब झन झुमाना चाहिए, तो भजन के अंतिम लाइन निवेदन हे, सब झन झूम लो। अउ कहना हे, मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव, तोर बिन चैन नइ आवय रामा, मैं का करंव। बोले राजा रामचंद्र की जय। जय।